देखिता न मरी है रे दीवारी देखिता न मरी है रे दीवारी बोल बबुआ के महतारी के कही कह तरीके सुनी हम काहे खातिर रुसल बनी देवा सुर संग्राम के बेरी रौरा दू को वचन देले रही हमरा के आज उस समय आ गइल बा राजा जी कि हम रौरा से मांगत तनी पहिला बर कि पहिला बर भरत के टीका दू को बर मांगत तरी कब जब राम के राजा बने के समय आइल बा कि पहिला बर भरत के टीका और दूसरा बर का मांगत तरी तापस भेष विशेष उदासी 14 वर्ष राम बन राजा जब बात सुनता छाती पर मुका मार के कहता कि मरलू तो अरे मरलू अछतिया हीरा मेरा कहे खाती भेजत हो अरे राम जी के अब सब लोग आई मिल के राम जी के भइले जनम राम चैत शुभ दिना चैत शुभ दिना राम जी के भइले जनमवा राम चैत शुभ दिना अब गार्जियन लोग से क्षमा मांगो कि हमारा जीवन में सुनावे आइल बा झुमावे नहीं खे आइल ओरिजिनल श्रोता उहे होला जे ऐसने ऐसन गीत पर मन में झूम लेवे देह डोलैब रात भर हाथ उठावे खातिर कहो तो ई ड्यूटी हो आ मन में झूमो तो जीवन भैया दशरथ लुटावे धन सोना और का कौशल्या लुटावेली गहनवा हो राम चैत शुभ
बोली रामचंद्र की। अब आई एगो ओरिजिनल चाहिए हमार पहचान। केहू पढ़ाई लिखाई करता तो चोर बने खातिर